एगो राजा रहलन। तो उनकरा 2 गो रानी रहे लो। तो एगो रानी के देह से एगो लड़का एगो लड़की रहे बड़ रानी के देह से, आ छोटकी रानी के देह से एको गो लड़का ना रहे। तो बड़की रानी छोटकी रानी के बहुत दिक्कत देस, बहुत ताना मारस, आ राजा के छोटकी रानी के लगे ना जाए देस, अपने बात में उलझौले रखस, आ लड़का सन में उलझौले रखस, कभो ना जाए देस छोटकी रानी के लगे, छोटकी रानी के लगे कभो ना जाए देस। तो राजा एक दिन दूसरा नगर में जात रहलन घूमे। तो बड़की रानी से पूछलन कि हम दूसरा राज्य में जाता नहीं घूमे, कोनो सामान आई तो बोल दो। तो रानी अपना के बोल दहली, लड़का सन के सामान बोल दहली। और छोटकी रानी के लगे गैलन पूछे राजा। तो छोटकी रानी कहली कि हमरा कुछ ना चाहिए। तो राजा उनकर मंत्री चल गए दूसरा राज्य में। तो उन्हें से आवे के समय बड़की रानी खातिर सामान वामान किन लेहलन, लड़का सन खातिर किन लेहलन राजा। तो उनकर मंत्री कहलन, ये राजा साहब छोटकी रानी तो कभो कुछ ना मांगेली, और बहुत बजरंग बली के भक्त है, उनकरा के एगो बजरंग बली ले जाके दे दहल जाई। तो आवत रहलो रास्ता में तो एगो दुकान पड़ल। तो दुकानवा में सब मूर्ति कुहार बनावत रहे लो। तो में बजरंग बली के एगो मूर्ति रहे। तो बजरंग बली के मूर्ति कीन के लिया के ओ रानी के दे देलक लो। ओ रानी बजरंग बली के स्थापना कैली, स्थापना क के रोज पूजा करस। आ जब से राजा साहब ओ रानी के बजरंग बली लिया के देले रहलन, तब से उनकरा सब कुछ शुभ समाचार मिले। दूसरा राज्य से लड़ाई चलत रहे, उनकर जीत हो गए, और सब चीज के बढ़ंती होखे लागल। तो राजा साहब मंत्री कहलन, जब से हमके बजरंग बली लिए बनी सन, तबे से अतना हमने के ए राज्य में सब शुभ समाचार बावे। तो राजो साहब पूजा करे लगलन। तो बड़की रानी के जलन होखे लागल कि ई राजा साहब अब वो रानी के लगे जाए लगलन, अभी हो पूजा करे लगलन। तो बड़की रानी का कैली, अपना दासी सन से कहली कौनो विधि से वो बजरंग बली के चुरा के उनकरा के हो पोखरा में फेंक दहल जा। तो बजरंग बली के उनकर दासी चुरा के लिए अइलक लो, आ तीनों जाने मिल के ले जाके पोखरा में राती के फेंक देलक लो। ओ पोखरवा में तो एगो सोना के फूल जाम गइल। अब तो सब केहू जाओ तूरे देखे, केहू से ना टूटे। बाद में छोटकी रानी गईली, आ छोटकी रानी तो बहुत चिंतित में हो गई, बहुत दुखित रहली, उनकर बजरंग बली चुरा ले रहे लो। तो लास्ट में गईली देखे, लास्ट में गईली देखे कि कैसन सोना के फूल बा। जैसे गईली सोना के फूल देखे, आँचरा हमें पसरली, तो आँचरे में गिर गल फूलवा, आ फेन गिर के फेन जाके गछिया पर फेन चल गईलन, फेन फूलवा जाके गछिया पर चल गई। तो फूलवा में से आवाज आवता कि हम बजरंग बली हई, हमरा के 3 आदमी मिल के फेंकले बा, वो आदमी अपने आप सकार ले, और ना तो हम अपने से कहें। तो तीनों जनी तक डर के मारे एकदम कांपत आलू तीनों जनी। राजा साहब से कहलन, फुलवे में से आवाज आवे कि जाके पोखरा में देखी 3 आदमी के उमें परछाई लौकी, उहे 3 आदमी हमरा के उठा के फेंकले बा। राजा साहब जाके पोखरा में देखता रहन, तो 2 गो दासी उनकर बड़की रानी के फोटो में लौकता। तो राजा का कैलन, एगो गांव के गोयरा एगो घर बनवा दहलन। आ वो रानी के ओही घर में कहलन कि तू आज से वही घर में चल जा। आ 2 गो दासी लोग के वही घर में चल गई लो। ओले से घर वो राज्य से निकाल देलन, गांव के गोयरा चल गई लो, वही में वो लोग रहे लगलक।
फेन बजरंग बली के ऊ राजा साहब उठा के ले अलन आ फेन स्थापना कैलन। स्थापना क के फेन पूजा करे लगलन। आ दूगो लड़का रान छोटकी रानी आ राजा वो महल में रहे लगलक लो। आ बड़की रानी के वो महल से निकाल दियल आ दासी लोग के। आ यही जा कथा समाप्त। कथा अच्छा लगे तो लाइक करम, हमारा चैनल के सब्सक्राइब करम।